सब कोई अपन मेहनत के दम म आगे बढ़त हे। लेकिन सवाल ये हे, जो फिल्म बनाने वाला डायरेक्टर प्रोड्यूसर हे, ओमन ला नुकसान होथे या फायदा होथे कि सिर्फ मनोरंजन करत हे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म विकास निगम के अध्यक्ष, जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के कलाकार मोना सेन जी ला दिल से धन्यवाद, बहुत बहुत बधाई यहाँ पे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के आप मन विकास अध्यक्ष के निगम के आप मन दामोदार जो जिम्मेदारी हे, ओला आप मन संभालत हव, ओला आप मन शपथ ग्रहण करे हव। लेकिन सवाल यहाँ पे खत्म नहीं होय, सवाल तो यहाँ से शुरू होथे। Good question. काबर कि हमन जानत हन कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म बहुत से ऐसे कलाकार हे, जेमन दबे हुए हे, जेमन ला आप मन ला आगू लाना हे। क्या बोला तूने? और एक विकास अध्यक्ष के काम होथे, तेला आप मन जिम्मेदारी पूर्वक निभाहू। काबर कि हमर छत्तीसगढ़ म जो लोक रंगमंच के कलाकार हे, ओमन ला ज्यादा मंच नहीं मिल पाए। अउ आप मन तो भली भांति जानत हव, आप मन तो खुद एक लोक रंगमंच के कलाकार हव, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से बहुत दिन से जुड़े हुए हव, अउ आप मन ला लगातार छत्तीसगढ़ के जनता मन मया प्यार देत हे। तो उम्मीद हे आप मन से कि हमर छत्तीसगढ़ी छालीवुड इंडस्ट्री ला आप मन देश विदेश तक फैलाहू, प्रचार संचार करवाहू। बात तो सही है। और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बजट ला आप मन सब्सिडी के तौर पर हेल्प करे के कोशिश करहू। तो संगवारी हो, सवाल ये है आप मन से मोर कि आप मन अतका दिन तो हो गए कि एक विकास अध्यक्ष जो रहिथे, जेकर जिम्मेदारी रहिथे, तेकर बारे म मोला लगथे शायद तक आप मन ला पता नहीं होही। बात तो सही है। काबर कि आप मन ला पता चलही कि एक विकास अध्यक्ष निगम के जो मन दामोदार जिम्मेदारी ला संभालथे, आम भाषा म जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एसोसिएशन रहिथे, जेकर का काम रहिथे, आप मन ला बहुत झन मन ला पता नहीं है। तो छालीवुड इंडस्ट्री ला सपोर्ट तो मिलथे, लेकिन सपोर्ट कैसे मिलथे, ओ मन ला आप मन ला पारदर्शिता के रूप म नहीं देखा जाए। तो उम्मीद करबो हमन यहाँ पे हमर छालीवुड के जो विकास अध्यक्ष बने हवे मोना सेन जी, वो ह आप मन ला पारदर्शिता के साथ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म, छत्तीसगढ़ी उद्योग म, संस्कृति विभाग से का का काम होत हे और छत्तीसगढ़ म ला आगे बढ़ाए बर का का कदम उठात हे, ओकर लिए हमन ला चाहिए पारदर्शिता। और जो अध्यक्ष बने हे, ओला पारदर्शिता के रूप म दिखाना चाहिए। आम भाषा म अपन सोशल मीडिया अकाउंट हे, यूट्यूब हे, इंस्टाग्राम हे, फेसबुक हे, वहाँ पे हर हफ्ता नहीं तो 15 दिन में अपडेट मिलना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ी छालीवुड इंडस्ट्री म का काम होथे, छालीवुड इंडस्ट्री के का जो गतिविधि हे, वो ह कौन से हिसाब से चलत हे, आप मन ला पता होना चाहिए। आप मन एकर हकदार हव, काबर कि आप मन छत्तीसगढ़ लोक कला ला आगे बढ़ाना चाहत हव, तो आप मन ला एकर बारे म नॉलेज होना जरूरी हे। इंटरटेनमेंट तो सबो करथे, मनोरंजन तो सबो करथे, दुनिया म नाम फेम सब कमाना चाहत हे। चल, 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 चल। ये क्या बोला तूने? बहुत सारा ऐसे चीज हे जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे पहुंचाए म, आगे हाइप मिले म बहुत काम आही। बहुत हमन ला यहाँ पे समझदारी से आगे बढ़ना पड़ही, काबर के हमन देखथन यहाँ पे एक तरफ जो छालीवुड इंडस्ट्री ला सपोर्ट करथे, लगभग यहाँ पे हमर छत्तीसगढ़ में 25% हे, 75% तो भाई सब जनता जनार्दन मन हे, जे मन एल्बम के थ्रू म अभी छत्तीसगढ़ी भाषा, बोली, पहचान ला जानत हे। लेकिन पिक्चर के भी माध्यम वही हे कि आप मन ला समझाए, आप मन ला समाज संस्कृति के बारे म बताए, काबर कि यहाँ पे छत्तीसगढ़ ही नहीं, अन्य राज्य म भी अलग-अलग तरह के पिक्चर भी लगथे, सब ला टाइम दिया जाथे, मौका दिया जाथे। अगर जनता जनार्दन के प्यार लगातार मिलथे तो पिक्चर ह रन करथे, नहीं तो ओला उतार दिए जाथे। एक तरफ यहाँ पे सोशल मीडिया म सब कोई आगे बढ़ना चाहत हे, आप मन भी चाहत हव, हमू मन चाहत हन, लेकिन फर्क ये हे कि कई झन मन ट्रेंड के पीछे म भागथे, कई झन मन समाज संस्कृति के बारे म सोचथे। तो मैं ह दूसरा वाला कैटेगरी म आथा संगवारी हो। यहाँ पे अगर मैं ह वायरल होना चाहते हूँ तो मैं आप मन ला सही बतात हूँ, मोर पास कई ऐसे तरीका है वायरल होके, जहाँ पे मैं ह व्यू, लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कमा सकत हूँ। लेकिन मोर उद्देश्य है कि मोर छत्तीसगढ़ जो महतारी है, वो ह सही राह, सही दशा दिशा म चलय, सिस्टम के साथ चलय। यहाँ पे हमन ला नाम कमाना है, ना कि लाइक, शेयर, सब्सक्राइब, व्यू पाना है। अगर हमर मकसद ओसने रही, तो हमन अभी के डेट म जो झेलत हन, आने वाला समय म झेलते रहिबो, अउ हमेशा हमन यही एक दूसर ऊपर रोप आरोप प्रत्यारोप लगाते रहिबो। अगर आप मन ला ट्रेंड पकड़ना है, तो बेझिझक आप मन पकड़ सकत हव, आप मन वायरल भी हो सकत हव। देखे हव, बहुत सारा अभद्र तरीका से भी गाना बनथे, कई झन मन कॉमेडी में भी अभद्र तरीका से गाली भी देथे। आप मन ला ऐसे कई उदाहरण मिलही हमर छत्तीसगढ़ में, जे मन गलत कंटेंट, एडल्ट कंटेंट आप मन ला परोसथे, आप मन के मनोरंजन करथे, लेकिन आप मन कब तक ओला याद करहू, कब तक आप मन ओकर पीछे पड़े रहू? हमर मकसद ये होना चाहिए, हम जम्मो झन के सोच ये होना चाहिए कि जो छालीवुड इंडस्ट्री हे, पूरा परिवार हमन सब मिल के सपोर्ट करते रहिन, एक दूसर ला हमन नीचा दिखाए के बजाय मनोबल बढ़ाते रहिन। यही हमन के धर्म पूंजी हे, यही हमन के मानवता के अधिकार हे, जेला हमन छालीवुड इंडस्ट्री म दिखाथन, बताथन अउ आप मन ला समझाए के कोशिश करथन। नहीं तो आप मन के गाना ह अच्छा खासा रहे के बाद भी अलग दिशा म जाही। आम भाषा म आप मन के गाना म गलत टिप्पणी होही। क्या बोला तूने? मैं ये आप मन ल नहीं बोलत हव कि आप मन हमेशा तत्पर या रहव। जे मन कंटिन्यूटी बने हवे, ओ मन ला तो पता है कि छालीवुड इंडस्ट्री ह कइसे चलत हे, और जे मन कंटिन्यूटी नहीं है, कभू कभू आथे, कभू कभू देखथे, ओ मन ला बस यही लगथे कि बस चलत हे, चलत हे। तो यहाँ पे चलत हे नहीं, यहाँ पे सब कोई अपन जीवन ला संवारत हे। यहाँ पे छत्तीसगढ़ म कलाकार बहुत सारा ऐसे हे, जे ह दबे हे। बोले बर तो बहुत कुछ हे, आप मन ला जानना भी जरूरी हे। बस मोर आप मन से हाथ जोड़ के निवेदन हे, लाइक, शेयर, सब्सक्राइब के पीछे मत भागव, आप मन सम्मान और मर्यादा के पीछे भागव। मोला उम्मीद हे आप मन उम्मीद से दुगना पाहू। और पार्ट 2 हमन जरूर बनाबो कि एक विकास अध्यक्ष के जो ओकर कारभार हवे, ओकर का का जिम्मेदारी हे। सवाल ये हे, जो हमन के बजट रथे, ओकर लिए हमन सब्सिडी के लिए यहाँ पे अपील कर सकत हन, ताकि हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन जान सकय और ओकर फायदा ले सकय। जय जोहार, जय छत्तीसगढ़।